शहर में रानी अउ राजा रहय। ओकर घर एक झन गरीबिन ह लगे रहय बुता करइया, अउ ओकर एक झन बेटा रहय गरीबिन के। त रोज दिन कुटिया पसिया कर कर के ओकरे घर ले बुता कमा के, तन ओकर लइका ह सब घर रोटी खात रहय, तेला देखे गरीबिन के। त हमरो घर रोटी रांध ना माँ, हमरो घर रोटी रांध ना माँ, अइसे। हमर घर तो दाल चाउर नइ हे बेटा, कहाँ ले रांधबे? कमाय ल जाथंव, तिहाँ ले लानबे माँ, तहाँ लानबे मुठिया रोटी। तहन गे, तहन कमाय बर गौटिया घर, तहन आज मोर बेटा रोटी खाहूँ कथे दाई, कनकी कोड़हा दे दे, पिसान पीस के रांधहूँ, अइसे कहिस। तहन पिसान पीस के अइसे, तहन पिसान ला सान सुनी के मुठिया रोटी बनइसे रात कुन। तहन एक एक दू दू ठन खइसे ओकर दाई हा, अउ ओकर लइका हा, हम छेरी चराय ल जाबो भइया, तहन छेरी चरा चरात खाबो, अइसे कहिके रख दे रिहिस चार ठन ला, चार ठन ला खइसे। ओकर बाद में पही सुतिसे, तहन पही तहन पनही ल पहिनिसे, लाठी धरिसे, अउ छेरी ल ढीलिसे मुठिया रोटी ला, अउ चरात चरात गिसे, रोटी ल खात रहय मुठिया रोटी ला। एक जगह गिर गे मुठिया रोटी, तहन दर्रा म खुसर गे। तहन अब्बड़ हेरे ओला कोचक कोचक के, लउठी म कोच के, काड़ी म कोच के, लउठी म कोच के, ढेला पथरा म कोच के, तभो नी हिटे रोटी ह। अउ तरी डहन खुसर गे। ए रोटी ह साले हिटत नहीं कहिके छेरी ल छोड़ दिस, पनही ल फेंक दिस, लउठी ल फेंक दिस। अउ घर में कुदारी बर आगे। अइसे घर में तहन कुदारी ल धर के गिसे। तहन एका तो रोटी गंवा रिहिस, मुठिया रोटी कहाँ गे अइसे कहिके देखथे ते मुठिया रोटी झाड़ जाग जा रहय। अउ अस के फरे रहय मुठिया रोटी हा। कुदारी ल फेंक दिस, छेरी ल छोड़ दिस, सब ल छोड़ दिस, लउठी बड़गा ला। अउ मुठिया रोटी के झाड़ जागे रहय तेमे टोर चघ गे। अउ टोर टोर के, टोर टोर के अब्बड़ खाय। उहें चघेच रहय रात अउ दिन। तहन एक दिन अइसने अइसने राक्षसिन अइसे गिंजरत फिरत, गिंजरत फिरत, गिनी मिनी करत करत, ओकर बाद में काय पेड़ के देखथे राक्षसिन ह टांग के, त मुठिया रोटी फरे रहय अब्बड़। तहन ओ लइका ल देख डरिस टोरइया ला, मुठिया रोटी टोरइया ला, ए का हरे बेटा, दे दे गा, दे दे गा, अइसे कहिके मांगे। त नी देन वो, मुठिया रोटी हरे, हमर दाई ह, हमर माँ ह लटे पटे रांधे रिहिसे, गौटिया घर ले लान के तेहा रांधे रिहिस, तेला धरे रहेन, ते छेरी चरा चरा जात रहेन, ते गिर गे दर्रा भर कन, ते जाग गे, ते फरे, तेला दे देबो, नहीं देन। अब्बड़ मुश्किल से हमर माँ रांधे रिहिसे, अब्बड़ दुख डंड पाके, नहीं देन अइसे कहय। तब बोलो राक्षसिन ह मांगे, दे दे बेटा, दे दे बेटा, दू ठन दे तो कहिके। अब मांगत मांगत लइका अस कटा गे, ले झोंक वो, अइसे कथे, त झोंकिसे। त कामे झोंकों बेटा कथे, त पसर में झोंक ना वो कथे, पसरा नी लागे बेटा नी झोंकों, त साड़ी में झोंक ना वो, साड़ी नी लागे बेटा नी झोंकों कथे, त भुइयां में झोंक ना वो, भुइयां नी लागे बेटा अइसे, त डलिया में झोंक, डलिया नी लागे बेटा नी झोंकों अइसे कथे। त कइसे करबे वो? एदे खांधा म उतार के दे बेटा, तहन अइसे अमारहूँ अइसे कथे। तहन खांधा म उतार के दिसे, तहन मुठिया रोटी ल कहाँ झोंकिस, लड़का ल झिक लिस, अउ डलिया म भर के बोहि के ले गे लइका ला। अब ले गिसे रेंगत रेंगत अब्बड़ धुरिया थक गे, तहन उतार के एकनी बइठिसे, तहन ओ लइका हा उतर के ढेला ल मढ़ा दिस झांपी में, अउ अपन फेर भागत भागत आके मुठिया रोटी के झाड़ में फेर चघ गे। ओ हा थिरा ले तहन तनियाक बोहिसे, घर में जाके अपन बेटी ला, उतार बेटी, उतार बेटी, तोर बर दमांद आनत हों अइसे कथे। का के दमांद लानबे लबरी दाई, अइसे कथे, नहीं अइसे कथे। पानी मांगिस ओकर दाई ह, तहन देखो, देखिसे उघार के, बड़ जन पथरा रहय झांपी में, कहाँ के दमांद, हत लबरी दाई, बड़ लबारी मारथस वो, दमांद लानत हों कहिके। लानत रहेंव बेटी, गौकिन बाकिन, ओ ठग दिस, एक जगह उतारे म गरू मन तिही कर भूस ले भाग गिस होही वो। वो चघे होही मुठिया रोटी में, फेर जाहूँ लानहूँ वो टूरा ला, अइसे कथे। अन फेर 2-3 दिन के बाद में गिस हे, फेर ठग फुसारी करके वो लइका ल फेर लान लिस। ये खाव कमा के कबन एती ओती अब्बड़ गिंजरे। तहान वो राक्षसिन के लइका का कथे छेरी वाला ला, मुठिया रोटी वाला ला, तोर चुंदी कइसन बाढ़े छेड़का, अइसे कथे। हमर माँ हा ढेंकी में कुटिस हे ककनी, ककनी, बड़ जन बाढ़ गे हमर चुंदी कथे। ले त मोरो ल कुट दे छेड़का, अइसे ले बाहना में खुसेर मुड़ी ला, अइसे कहिके तहन बाहना में खुसरिस। तहन धीरे धीरे कुटत कुटत जोर जोर से जजरंग, तहन छेरकइन ये दई ये ददा मैं मर गेंव, अइसे कहिके कहे त जजरंग जजरंग कुदिस तहन कुटिस तहन मर गे छेरकइन ह। तहन चूल्हा म आगी बार दिस, कराही म तेल ला कर दिस, अउ जांता म कुकुर ला बांधिस, कुकुर ऊपर घुंघरू ला, अउ जांता बाजत तइसे कुकुर रेंगे, तहन पिसान पीसत तइसे बाजे, तहन डोरी रक्सिन ह गिंजर कइसे, अउ तारा बेड़ी देख भाग गे। तहन हेन्ना बेटी, हेन्ना दमांद, अइसे कहिके कहे अब्बड़, नी हेरे उहाँ त मनखेच नी रहय, मर गे रहय। त उही लहू सिक्का जोती में ओकर बेटी के पोटा पाटी टांगे रहय, तेहा बूंद बूंद कराही तेल में टिपके। त वहाँ दे हमर बेटी ह तेलई रोटी रांधत लुलु, वहाँ हमर बेटा दमांद ह रोटी रांधत लुलु, अइसे कहिके कहे डोरी रक्सिन ह। अउ अइसने हाँसत रहय, अइसने कहत जाय। अउ देखे नी मघा म रहय डोरी रक्सिन ह। अउ अइसने अइसने देखिस ऊपर डहर ला, हमके तारा देवा। यहाँ तारा देवा हे दी, कहाँ भाग गे हमर दमांद बेटी मन, अइसे कहिके तारा ल कुचिर कुचिर कुचरिस हे, तहन सकरी ल हेरिस हे। चूल्हा कर जाके देखथे सिक्का जोती म ओकर बेटी के लहू पोटा ह भरे रहय, अउ चूल्हा म आगी बरत रहय, कड़ाही म तेल रहय, अउ कुकुर ह जांता म बंधा रहय, गिंजरे त घुंघरू बाजे त जांता पीसत हे। कुकुर ल ढीलिस हे, बाहरी च बाहरी ओला मारिस, भाग रे रोगहा कुकुर कहिके। मोर कहानी पुर गे, ढेला माटी चुर गे, डोकरी लुलवात रही रहिस हे।